जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। पुष्पलता सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ ए ह मोर दूसरा ब्लॉग ए। अउ पहिली ब्लॉग ला जतका झन सपोर्ट करे हव, ओला धन्यवाद। आज मधु अउ आशी मन सुबह से सब काम कर डाले हें, बाहर बटोर डाले हें, किचन में खाना बनात हें। अउ आज अंशु के कार धोवैया तको आहे आंगन ला गंदा करे बर। एमन आंगन धो ले हें, तेखर बाद ना अंशु के कार धोवैया आहे। अउ ये कार धोवैया भर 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 चलाथे, अच्छा कार ला धोथे ह। ये कार धोने वाला आहे, ये दे। बढ़िया से धोबे भैया, आंगन ला भी साफ करके जाबे। का नाम हे भैया तोर? कहाँ ले आथस? अमलीडीह ले। हाँ, बढ़िया धोथस। तोहिच ला बुलाथे ना अंशु हा? हर बखत, हर बखत बुलाथे तोला। बढ़िया धोथस तेकरे सेती। ए दे संगवारी हो, आज ये ह ब्लॉग के आगू में नइ आवत हे। दाढ़ी नइ बनाए हव, मोर दाढ़ी ह बने नइ दिखत हे, पक्का पक्का दिखत हे कि लुकाए लेवत हे ए ह। ए दे आशी लकर लकर खावत हे, अभी ह स्कूल जाही। का साग खावत हस? मुनगा दाल। ए छुटका तको आ गए, बैग वैग, बाटल वाटल सब धर के। कैसे रे? बस ये दे, जाहूँ ऑफिस फटाफट। तहूँ जाबे रे? काला बताए? ये एक झन कपड़ा धर के आवत हे। कैसे ते हरे? उड़ाए रहिसे कपड़ा बहुत सारा। बहुत सारा, तो आगू ल देना चाहिए ना तोला। धोवाए ला। अब कल धोवाही हो। हाँ। अउ वासु? देख तो बाबू कैसे मुस्कुरावत हे। कोन बाबू हरे? ए तोर बाबू हे? ओह आज मोर वीडियो झन बना कहात हे। काबर, पूछ ना, पूछ ना, वही पूछ ना। अरे दाढ़ी पक्का पक्का दिखत हे गा। डोकरा दिखूंगा कहिके। दाढ़ी नहीं बनाए हो कहिके। खाना निकाल लेस रे। मुनगा के सब्जी बने हे आज। मुनगा के सब्जी नो हे बिट्टू, मुनगा दाल। मुनगा दाल हे। मुनगा दाल हे। दार बने हे, दार। दार। मुनगा के दार। मुनगा दार। अउ का बने हे? अउ करेला चना। काय गोरो गोरो देखत हव रे, एक दूसर ला। वो पर्पल नहीं है, नीला है। पर्पल जानते हैं? वो इसके एक हर एमा है, वो दे ओढ़नी में जा पर्पल कलर। बैगनी कलर, वो बैगनी कलर। हाँ, बैगनी। ए! चैन से खान दे ना ओला रे, आगू जा ना ते हा। आगू जा ना ते हा। ये छोटे बहू एक कूदत आवत हे। आज पारी हे का तुहर मन के वो नीला नीला पहिने के? फिर से नीला नीला। ए पुजेरिन देखा, ऐसन पुजेरिन हे नहीं, फटाफट पूजा करथे ये। हो गए इतना जल्दी पूजा। तो भगवान आशीर्वाद भी नहीं दे सकते। आशीर्वाद बर हाथों नहीं होते हुए। अतका जल्दी। अबे टिफिन धरिस। मोला माफ करो संगवारी हो, मोर करा समय नहीं है। वो हाथ दे, समय नहीं ओखर तिरन। वो ये बिना खाए भग जथे। भगवान को हाथ उठाने का भी समय नहीं देते, आशीर्वाद देने के। अतका जल्दी पाँव परी ऐसे ऐसे आके। भगवान मोला माफ कर देथे। माफ कर देथे। तो प्रणाम अब हाँ, हमन ह ना हाथ उठाती यार रहिथन पाँव परे लाही की। चुप ना। मम्मी ना गोड़ ला टांग के खड़ी रहिथे, मोर छोटे बहू आई बेचारी हड़बड़ हड़बड़ रहिथे। हाँ। गोड़ ला टांग के पहली खड़े रहिथे। ये दे। हाँ, पहली वो भागी करके। भागी की, हाँ। भगवान अब हाथ नहीं करते। भगवान तक वो भगवान भी मोर बेटा पहले उठा के दे, ले, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ कहिके, वो टांगे बैठे रहिथे। हाँ, तो गोड़ ला। ले तो संगवारी हो, मैं जात हन, शाम को मिलबो। अब शाम कन मिलहू सब झन संग। मया दया ला राखे रहो। हाँ। अब तैं ह? हैं? का कहेस रे? वो चुटैया वाले मनुष्य के लिए घलो ले ले थोड़ा। तैं कब खाबे रे? निशु? ये तो बोलबे नहीं करे। का बोले? हाँ, तोला नहीं दिखात हा। ए निशु भी प्रणाम करत हे लकर लकर। ए आशु अउ अंशु तो गप गप मारत हे मुनगा डार झिकत हे। का पकड़े हस रे हाथ में? एले, एला बने असन चगल देबे। वो तो लोकी चगलथे, मैं नहीं चगलंव। मुनगा ला मैं भी वइसे खात हंव। महू ल नहीं आय चगले ला। मैं बचपन में मुनगे नहीं खात रहे हंव, न खेड़ा खात रहे हंव, झीके वाले चीज ला। खा लेस रे वासु? कका। तो कनिहा ठीक होइस वो? हैं? कनिहा माड़ी? होवत हे ना ठीक, अभी पूरा कहाँ झुकथंव। मैं काबर बीच में घुसूं रे? ये बता, खाय ल देवा ना कुछू अभी। नहीं, खिलाएंगे ना। जब नहीं भैया, मैं नहीं खाऊं। अपन बेटा खात मा नहीं खाबे। खाहूं। नहीं, नहीं। खाहूं, लेकिन अभी टाइम में खाहूं। अभी चाय पिया। चाय पिया। चाय पिए हंव अभी। नहीं खाऊं अभी। मैं खा लूं रोटी अपन हाथ में। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। बाल्टी मन ला। आज पानी आइस रे नल ले। बताय ल भुला गेंव संगवारी मन ला। आज आइस हे, थोड़कन पानी भराइस हे। तो वो चेता के जात हे, तो लइका मन ला बोल देबे, बाल्टी ल अंतर कर दिही कहिके। एला लगाए ला कब? अउ ओला लगाए ला अभी तक नहीं आए हे बिट्टू, मैं का बताऊं। अउ आज काल परन दिन के सामान ह आए हे, अउ अभी तक ले कब आए रे? कब आही रे? कब आही त? हैं? आ जाही? ठीक हे ना, तो आ जाही, देखत हन अब। अउ आज पानी तको आइस हे, आज नहीं हे, चिंता नहीं आही तभू। एक ड्रम अउ दू बाल्टी भरा गे हे पानी ह। आज बने आइस हे कहाथे आसी ह। आज पानी अच्छा आइस हे, भरे हंव सब म कहिके, सब वही पारे, सब बाल्टी अउ ड्रम ला ला के जाबे, हैं? हाँ। निशु तक लकर लकर करत हे। खा लेस बिट्टू? ये दे आसी तको हड़बड़ हड़बड़ नकाब बांधत हे अपन। अब इहू तैयार हो गे, जल्दी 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 कर करके। अउ ये अंशु, हो गया रे अंशु तेरा भी? जावत हूँ, पानी भरूँ। पानी भरबे अपन बाटल में। ये दे निशु तक तैयार हो गे, ओला छोड़े ल जाए बर। दुनिया के राम राम गाइस। गाइस नहीं, संगवारी। बने बोलना था रे। ये वासु भी तैयार हो गे। कतका हाथ ला धोथस तेहा ओ? आय, अब तोर भौजी मन जाना टिफिन ला धरे हो टिफिन वो। मधु रखे होही। देख। हाँ, मधु रखे हे रे। देख के हाथ में तको नकाब लगत हे अब। टोपी अलग लगिस हे, नकाब अलग बंधाइस हे, तभो ले सांझ कन आही ना त मुड़ पिरावत हे कही। मोरे कस। आए, आ गया, आगे, आगे, आगे धोक चल दिस। चल। खुश रहो, ये दे, खुश रहो। बाय। आशीर्वाद, आशीर्वाद। कमर ठीक जल्दी हो जाए आपका, आशीर्वाद। हाँ, कमर ठीक। जावत हंव संगवारी हो। जावत हंव संगवारी हो। इतना लकर लकर रहिथे मन ला, सब्बो झन इकट्ठा निकलत हे अब। ए दे, आशी तको, अंशु तको एक साथ निकल गए, मधु आगू ल चल दिस। अब ये वासु तक निकलही। वासु तक निकलही, नहीं जाही। ए दे, वासु तक जाथे। ए दे संगवारी हो, आज नल बने आइस हे त बहुत सारा ले पानी भर गए, दू ठीक बाल्टी में अउ ड्रम में सब्बो में भर गे हे आज। ए दे, आज पिए के चिंता नहीं है। ये नहीं ते मन सब बोरिंग के पियत रहे हन, मुंह तक कड़वा हो जाथे। ले जा बिट्टू पानी ला रे। सब्बो में भरे हे ना, साफ पानी भी तकवा हे ना, हैं? खोल तो, खोल तो, पानी साफ हे ना? ओ, वो नहीं है, नहीं, वो ओतका पानी चलथे। चल, ये दे संगवारी हो, बाल्टी ले इसने हमर वासु धर के लानथे। पहली मैं धर के लेगत रही हूँ, अब वासु लेगथे। मंत्र पढ़े लगथे तब उठाथे। जिम करे ल नइ पड़े रे तोला, उठा लेथस ता। ले। सुन ना बिट्टू, खीरा ले आबे न 1 किलो रे। 1-2 किलो खीरा ले आबे, अच्छा पतला पतला मस्त। सब्बो झन खाथे हमर घर, सलाद बर नइ रहाय, हैं? हाँ, गेट ला बंद कर दे। ए दे संगवारी हो, निशु तक ह आगे, आशी ल पहुंचा के आगे, अउ खाना खाय ल धर लिस, रोटी सब्जी। अउ आशी फोन ला भुला गे रे, पहुंचा के आगेस? नहीं पहुंचा। त पहुंचाय ल जाबे अभी? हाँ, एती देखा न त तोर मुँह थोकन रे। जय जोहार कहि दे न रे। संगवारी, ए मोर बेटा बहुत लजाथे ह मोबाइल में। हैं? का? राम राम कर, हाँ, करिस हे, करिस हे। चल, ठीक हे। त संगवारी हो, अब महू ह नहा खोर के तियार हो गे हंव। अउ ये दे, मोर बाद इहू नहाय ल गिस हे, बने दाढ़ी वाढ़ी बना लिस हे, तेखर बाद नहाय ल गिस हे। एती बर ले देखा न संगवारी। एती ले गुन संगवारी, ये देख। महू ल देखा न संगवारी कहाथे। बना डारे हंव। देख, जवान दिखे लगे। हाँ, जवान दिखे लगिस। अभी तान थोकन में लड़े ल धरही, अभी एक कनिक नाश्ता बर देरी होही, चाय बर देरी होही, थाने लड़े धरही अभी। हाँ, लड़े ल धरही, मैं ही तो लड़थंव। तब कोन लड़थे? लड़ाई खूंटी ल कोन निकालथे? हाँ। लड़ाई खूंटी तहीं निकालथस ना। चुप। एक कनिक कहि देव के नून कम हो गे हे एमा, दार मा, अइसे कहिके, तो कतेक बड़ बात कहि देव। तो नहीं, मैं ठीक तो डारे हंव। त हमन अपन आप से ठीक डाले रहिथन, त ठीक डालेन कि तो मैं झूठ बोलत हंव का? अब तोर कोती वो ह सही नमक कम हो गे, एमा मिर्ची कम हो गे, यही बात ले तो लड़थस ना कि मैं ठीक बने हे, ठीक बने हे, ठीक बने हे, अइसे कहिके। अब बहू मन के भी पक्ष लेथस कि ठीक बनाए हे ओमन, अइसे कहिके। सही बात ला सही कहिथंव। सही बात ला सही का कथस भाई? ले ना, थोड़कन कम हो जाथे त का हो जाथे? खा ले कर ना। ठीक हे, बोल दे कर ना, बोल दे कर कि हाँ, हो गइस होही, अइसे। हाँ हो, अब बोल दूँ। हो गइस होही, अइसे मैं कहि दूँ, हाँ। ए दे संगवारी हो, निशु ह ऑनलाइन काय मंगाइस हे? अरे काय रे, अतेक बड़ फिर से सामान मंगाए हस? ए दे, सइघो बड़। ये काखर सामान ए रे? ए दे संगवारी हो, ए दे, वासु के तको सामान आ गे हे। अउ निशु के सामान आइस हे। ए दे संगवारी हो, हमर घर आरो लगवइया ह आहे अभी, अउ ए दे आरो लगावत हे। ए दे। का सामान मंगाए हे टूरा मन ह, भगवान जाने। तेन ला ए दे अनबॉक्सिंग करत हे निशु ह, मैं तुमन ला देखावत हंव अभी का सामान हे, तेन ला महू नहीं जानंव। का चीज हे रे? वासु के सामान हे हा? टी शर्ट हे। Pillow cover? अच्छा हाँ, वासु ना नया चादर मंगाए हे ना, तेखरे पिलो कवर हे। अउ पिलो कवर हे, ले। हमन चुतिया बन गेन। एकर फीलिंग अच्छा नहीं आय वो। का हा? रगड़ाथे मुंह में। रगड़ाथे? ले चल, तोर सामान ला खोल, तोर सामान का चीज आहे तेन ला। ए, दत्तेक बड़ दिखत हे, का सामान हे तेन हा? कैंची कहाँ हे? दे तो जी, कैंची ओमेर होही। का सामान हे तेन हा? अत्तेक बड़ दिखत हे, फिल्टर अतका बड़ हवय, वही आरो के डब्बा हे ततके बड़। अब ये का चीज हे तेन ला भगवान जाने। नवा नवा सामान मंगाथे हमर घर। अब एला अनबॉक्सिंग करत हे निशु हा। हेमा मालिनी मंगवाए हैं? हेमा मालिनी मंगवाए। सब हमर घर हेमा मालिनी वाले आवत हे। ये दे। एक ठन हे ना, दू ठन हे रे? Air fryer. Cantt के एयर फ्रायर माने? एयर फ्रायर माने ओमा कुछ भी बनाबे, भजिया उजिया, ज्यादा तेल नहीं लगे। अच्छा। हाँ, जैसे दबाथन तो पूरा तेल निकलथे ना। हाँ, हाँ, हाँ। ऐसे का? तेल में मस्त बनाथे वो। त वो मा तेल रखबोन उही में। अब ये ह काय? एक के साथ दू ठिन सामान आहे रे। एमा का हे? अच्छा। अच्छा, हाँ। फ्रेंच फ्राइज समोसा बना ले। खोल के दिखा दे। खोल के दिखा ना। ए दे। हाँ। खोल के देखा ना, एमे। ले ना, देखा ना, हमन ला बनाय ल तको नहीं आय। खोल के देखा ना, तो ब्लॉग में आही। पुस्तक, कापी, ग्रंथ वगैरह। अच्छा। हाँ। यही हरे रे। हाँ, त ओला खोल तो कढ़ाई ल कोन मेर रखबोन ओमा? करइहा नहीं लगा वो। त का लगही? त तेल कोन मेर डालबोन ओमा? अच्छा। ऐसे तेल का पालिश करके रखबे, ताहले चुर जाही। त ये मा तेल ला पालिश भर करबोन त भजिया छना जाही रे। भजिया नहीं छनावे। त? लेकिन बहुत अकन चीज बन जाही, समोसा। समोसा बन जाही एमा? गीला नहीं रहे ना। हाँ। भजिया एकदम गीला ला डाल के करथे, है ना? हाँ। ऐसा नहीं, जेन ठोस थोड़कन रहिथे, जैसे समोसा हो गए, हाँ। है ना? टिक्का हो गए, पनीर टिक्का, चिकन टिक्का, हाँ। रोस्ट, जेन आइटम रोस्ट होथे ना, और जैसे तुमन भूंज के खाथन तेन वाले ला। ओ, ओके बनाथन ना, साबूदाना के बड़ा। हाँ, हाँ। है ना? त साबूदाना के बड़ा एमा सेका जाही? हाँ। बढ़िया हे तारे। त ले शाम कन साबूदाना के बड़ा बना के देखबोन का? नहीं बना। पनीर टिक्का बनाबोन। ठीक हे, पनीर ले आबे ना, त आज पनीर टिक्का बना के देखबो। ए तोर सामान हे? पर्सनली तोरे। अभी मन का लगवाए हन? Water purifier. हाँ। पानी ला छानथे। वाटर प्यूरीफायर लगवाए हन। अब ये का चीज हे भगवान जाने। ये हवा ला प्यूरीफाई करही। ए हवा ला प्यूरीफाई करही। वाह। तुमन अपन ऑफिस में लगा? हाँ, ऑफिस में बहुत धुर्रा आथे ना। अच्छा, त ते हा एला खिड़की में लगाबे कि कामा लगाबे? नाक में जम जाथे पूरा धुर्रा माटी हे। हाँ। बढ़िया हे भैया, नवा नवा प्यूरीफायर आथे, खोल के देख लन। कुछ नहीं करे पड़ी। कतका के रे? अब का करना हे, कतका के? कतका के ला छोड़ ना तैं, तैं का दुकान लगाबे का? दुकान नहीं लगाओ। जो प्रचार करबे, अतका नहीं कर। हे, त वो नहीं करम प्रचार। तोला का करना? खाए पी से यूज करे से मतलब हे तोला। अब पैसा तोला देना हे का? नहीं। त फिर? अरे वाह, देखा। खाली प्लग लगा के चालू करना है। ये हमर टूरा मन नवा नवा चीज ला जानथे भाई। ये मतलब छनही हवा। फिटिंग करत हस रे? काबर फिल्टर होही हो, कैसे? अब फिल्टर कैसे होही, तेन ला त नहीं बतास रे। अच्छा, ये तार लगा। हाँ। ला, देख ले। हवा कैसे आथे, तेन ला देखी। अच्छा। मुंह ला घुसेरो मा। हवा आथे? हाँ, एती ले हवा आथे। अउ एती वाले खींचत हे। त हमन ला पता नहीं लगा वो। अब वो नाक ला मत डार देबे। चुप रह। शुद्ध हवा लिही निशु अब। एक ठिन, कतका चीज मंगा हस ते हरे? पैसा के धुरधानी तिही उड़ात हस। एक ठिन अउ चीज किथे। ए काय नान दर्पण ए का रे? दिखाओ, हम लोग बे। तापमान बता रहा है कमरे का। कमरा के तापमान बताए के? कमरा के तापमान अउ ह्यूमिडिटी, आर्द्रता। आर्द्रता माने? कतका उमस हे कमरा में। अच्छा, ओला बताही। ओहा शरीर ले पता नहीं लगे का? तो का? अभी रूम के टेम्परेचर हवय 30 डिग्री सेल्सियस। 30 डिग्री। अउ एमा उमस हवय 45% आर्द्रता। ए दे संगवारी हो, वासु ह अउ का गिफ्ट धर के ले आनिस, काखर बर रे? गिफ्ट नहीं है। का चीज है? सामान है, सामान। काखर सामान है रे? हैं? चलो देखते हैं। काखर, का चीज है? अरे, काय खाना वाला गिरा है वो? वैसे ये का, क्या चीज है भाई? का चीज रे? आईपैड है। आईपैड। आईपैड माने? रुक, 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 पहले देख तो पहले। हाँ, रुक, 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 रुक। आईपैड। आईपैड है। सील खोलते हैं पहले। खरीद के लाया है क्या रे? नहीं। नहीं, फोकट में। मांग के लेके आया हूँ लोगों से। आईपैड। ये। अनबॉक्स नहीं किया था? कर लिया हूँ सब चीज वापस। सब वहीं पर कर लिया होगा। सब कर डारे हस? एप्पल का? का कलर ले हस रे? ये सबसे अच्छा कलर है एप्पल। अरे। ये देखो, आईपैड। ये आईपैड आवे, काय? हाँ, आईपैड। चेहरा मत देख। आईपैड मतलब टैबलेट है, टैबलेट। टैबलेट। हाँ। मोबाइल नहीं है, टैबलेट है। चार्जर भी मिला है इसमें, ये देखो। बने तो स्क्रीन हरे। हाँ, मस्त दिखत हे। कतका इंच हे? 11 इंच। बहुत बढ़िया है। कतका के बिट्टू? कतका के फेर? खाली सब चीज के तो है। पैसा पूछता है। पूछत रहिथस ओ। देखो, चला के देखो। ए, वासु के फोटो खिंचाथे का? अरे वाह। फोटो नहीं खींचा इसमें। अच्छा, मैं वीडियो बनाहूँ तेन ला एडिट करे बर? एदे संगवारी हो, अब अनार छीले ल दे दिहिन मोला। ठलहा बइठे हस, अनार छील दे। खाही सब झन, हाँ, अनार म छील। तोला फोकट म खाए ल मिल जाही तोला। हैं? त फोकट म खाए ल मिलही। ये दे, बोल ना। छीलत हे अउ गबर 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 अपने मारत हे अउ का कहत हे कि मोला छीले ल दे दीस, मोला फलाने करे ल दे दीस, ऐसे कहिके। ये सब ईमानदारी से दे दूँ। खाई डारे तहीं, ईमानदारी से दे दूँ। दूसर मन कोन खाही, आधा ला तहीं भर डारे। खून के कमी हे ना मोरो। का खून? तोला देख के कोन कही तोर में खून के कमी हे? कहीं नहीं कहा ना कोनो। त फिर? डॉक्टर ह कहिथे। ए दे, दुनों झन के बेरा हो गे, फोन धर लीन अउ चाय पियत हे। ए दे, ए दे। बढ़िया। छत्तीसगढ़ी है का? छत्तीसगढ़ी ची। राम राम। राम राम। बिहनिया कन करथे राम राम ला। ये आते साथ अनार ला छील के रखे तेन ला गप गप मारे ल धर लिस, तो सब ला गिरा दिस। ए दे। हैं? निवाला निकल गे। चम्मच में खाई। बने, बने, बढ़िया, तोर सास अनार छील के रखे, ते गुप गुप खात जा। है ना? अइसना सास पाए हस? सास काबर बने हस? अनार छीले बर। अनार छीले बर। देख, आते साथ गप, चम्मच धरिस गप। संगवारी हो, मोर पेट ह गुड़गुड़ावत हे। का ना तो गुड़गुड़ावत हे ता। आज ऑफिस में पार्टी रहिस, ओकर खाना पचिस नहीं लगथे। अच्छा, पार्टी रहिस आज ऑफिस में? का के? रिटायरमेंट। अच्छा, रिटायरमेंट पार्टी। अउ बस, का का खाए हो ता? कुछ नहीं, दाल भात खाए हूँ। दाल भात? मैं दाल भात खाए हूँ। काबर? पेट बने नहीं रहिस। समोसा वमोसा नहीं खाए? समोसा नहीं रहता है, समोसा नहीं सबके रहता है। पार्टी में समोसा वमोसा रहिथे। मंचूरियन। समोसा, आलू गुंडा। Buffet, buffet. सब चीज रहिस हे। सब चीज, लेकिन मैं दाल भात। अच्छा। और मूंग के चीला। मूंग के चीला अच्छा लगिस, मूंग के चीला? हाँ, बढ़िया लगिस। लेकिन मूंग गुड़गुड़ात लगथे मोके। मूंग में नहीं जब गुड़गुड़ा। दू ठीक खा हो गया। बने, बढ़िया। गुड़गुड़ात लगथे। भूख नहीं लगत होही अब। जा। भूख लगत हे। भूख लगत हे। तोर पेट खराब हो गया। बाद में बताबे। काबर लगत भूख तेन ला। अभी एकर मन के सामने बताए। हाँ, ले जा, जल्दी तैयार हो। ए दे, ए दे, मोर बर फेर भाजी लान के रख दे हे। अउ ए दे टोरवात हे फिर से। अभी ये ह टूटही ना, एकर बाद सुबह बर भाजी टोरवाही। देवर। पापा जी के पापा जी के। एकर पापा जी के फेवरेट भाजी हे चौलाई भाजी। ला। संगवारी हो, एक नंबर भाजी। ये दे एक नंबर भाजी। देसी युक्त भाजी। देसी युक्त भाजी। छत्तीसगढ़ी सीखब। संगवारी हो, हमन के फेवरेट भाजी। तो संगवारी हो, हमन के फेवरेट भाजी हरे चौलाई भाजी। हमन अब्बड़ खाथन हमन चौलाई भाजी। आप मन के कौन सा भाजी फेवरेट हवे, कमेंट करके जरूर बताहू। ये अउ हमन मन ला रांध के खवाहू। अउ ये हा तोर पार्सल करू हमर घर बर। है ना? ठीक है। सबसे चलो अभी ये मन ला बनाबो, फिर खाबो। जा दूसर भाजी लाबे अब। जा हुल टोरना हे त हुल लाबे। चलो। ला हुल ला। एला झिल्ली में भर देथंव। एदे संगवारी हो, ये खट्टा भाजी ए, अउ ये भाजी ह हमर घर म पहिली नइ बनत रहिस हे, अउ ये ह मधु के आए ले बनथे। अउ ये भाजी ह सब झन के पसंद हे। अउ तुमन ला पसंद हे कि नहीं? ये गर्मी के दिन में बहुत आथे अउ गर्मी के दिन में खाथे। सबले पहिली लैपटॉप देखत हे आके। मस्त लगत हे। अच्छा, का? Tablet, tablet. Tablet. गोली, गोली, गोली। टैबलेट, हाँ। गोली हरे। गोली हरे बिट्टी। कैसे लगिस वो तोला? हैं? ठीक। फोटो खींचे बर नहीं है नोनी, फोटो खींचे बर नहीं हवे, वीडियो कॉल करे बर हे। वीडियो कॉल करे बर हे? अच्छा। त संगवारी हो, देखत हव किचन में एमन ह दुनों के दुनों भीतर में घुसर के पता नहीं का करत हे। भाजी ला मोला धरा दिस टोरे बर, अउ मैं टोरत बइठे रहेंव 1 घंटा ले, अउ दुनों के दुनों भीतर में घुसरे हे, का रांधत हे पता नहीं। एक जना थोड़कन भाजी ल टोर के लेगिस हे, वही में भिड़े हे लगथे दुनों झन। तो भीतर में जाके देखत हे एमन का का सब्जी बनात हे अउ का का रांधत हे। का का साग रांधत हो तुमन ह वो? एती बता ना त बहिनी, का देखत, का बनात हस तेन ला? अतेक का तकलीफ होगे तोला? का बनात हस? भारी पीरा हे, का बनात हस त पीरा हे? अभी कहाँ बताए हस मधु? चौलाई भाजी, चौलाई भाजी बताए हे। नहीं रे, दूसरा सब्जी मधु आही त बताही बोले हस ना। अउ दूसरा सब्जी का हे? चुप रह। कुकरी फुकरी नहीं हे, सीधा बता अभी का साग रांधत हस ना रे। ये दे। अउ मांग लेबे तोर दाई तीरा। मोर दाई का खतम हो गए होही, बिचारी एक कनी बना रही हे। बरी। एक डब्बा बरी दे रहिस हे। हाँ। तेला मन हा पूरा उतार कूद कूद के खा डरेन का। कूद कूद के खाओ, ये आखिरी हरे, अब ओकर बाद नहीं हे, आज आखिरी बार हे चटनी बरी के का। हाँ। चार ठन बरी रांधत हे। त अउ कतिक कन खाबे वो? ये दे, ये दे, चार ठन बरी। हाँ, बस, बस। हो जही, हो जही मोर बर। तुंहर मन के पेट ला नहीं देखना, तुमन कुछु करा, हमला का करे बर। हाँ, आवत हँव महूँ, अउ भूंज के रखे से मोरो हिस्सा हवय ओमा। ओई दे, भुंजाए रखा हे। अंडा। अंडा, अंडा, अंडा खाथन त। तो दिमाग खराब करथे। मधु आसू, का करत हो रे? तब बोले? का खेलत हव रे? तो टेबलेट ला देखा डले हव रे, कतका देखाहूँ रे? अउ तैं ह का करत हस आज? मैं काय करूँ? चुपचाप बइठे बइठे। आज तो तैं सब झन ला देखाबे नहीं करत हस, आज दाढ़ी बनाए हन। अच्छा, दाढ़ी बनाए हस। त मोर ब्लॉग में लाही, ब्लॉग में लाही के दिन भर हो गए इंतजार करत, अभी तैं पूछत हस। अच्छा, त हमर संगवारी मन ला देखाना हे तहूँ ला। ए दे संगवारी हो, खाना निकाले ल धर लिस हमर बहू मन हा, आशी मन हा। खाना निकालत हा नहीं, जल्दी जल्दी निकाल के दे, चिल्लावत हे। खाना बर देरी होत कि ओला पहिली दो, समझे? हाँ बोलो। खाल लानत, लानत, लानत हो दे, हो दे। मैं बोले हँव ना, जल्दी जल्दी लान, चिल्लावत हे कहिके, दिमाग खराब होवत हे ओखर कहिके। अउ ए निशु तको बइठ गे। बरी चटनी बना हे तोरे बर, बरी चटनी अउ भाजी, भाजी साग अउ गाजर। संगवारी हो, खाना पीना हो गया सब झन के। आशी अउ निशु ह चल दिन ऊपर सोए ला, अउ ये दे वासु बइठे हे, अउ मधु ह बर्तन मांजत हे अभी। आज के ब्लॉग ला इही में समाप्त करत हँव, अउ आज के वीडियो पसंद आइस होही त लाइक करिहो, सब्सक्राइब करिहो, अउ अपन दोस्त मन म शेयर करिहो। अउ अब मिलत हन अगले ब्लॉग म, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अउ शुभ रात्रि।